संगवारी हो, मसाला ला भूंजत हवं मैं हा। काय बनात हवं स्पेशल, आप मन ला दिखात हवं, चलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर फिर से एक नया ब्लॉग वीडियो में। अउ अभी होथे संगवारी हो बिहनिया के बेरा। अउ जिया ह का करत हे, का करत हस? पोछा लगात हों कहात हे। अउ खाना वाना बन गे? कतका बेर के बनात रहे हस? 6:30 बजे के। हाँ। बने बोल ना गा, सुनाय तिसने। तो जोर जोर से बोलत हन जी, किसने बोला? अउ मैं भी संगवारी हो, अभी तो नहाहूँ, अउ ये तो काम वगैरह करत हे दे, एकर काम बचे हे ओकर वजह से। अउ अभी संगवारी हो निंदई विंदई चलत हे, अउ सब माँ मन ह खेत जावत हे, माँ पापा अउ सब बनिहार मन भी जाथे, त सुबह खाना बनाए लागथे, तो बनाइस हे, अउ अभी पोछा वगैरह लगात हे। अउ अभी होथे संगवारी हो मंझनिया के बेरा, अउ जिया हे काटी काटी काटत हे। काला काटत हे? प्याज, टमाटर काटत हे। टमाटर काटत हे, काती बनात हे? भेल। भेल बनात संगवारी हो, त एहे तो नहीं है मुर्रा। मुर्रा बर तो गे रहे जी, दुकान में नहीं मिलिस हे, त हमन इसने सेव सेव बना के देखत हे मन। हाँ। एको बार नहीं बनाए हे हम इसने सेव सेव के, लेकिन पहली बार बना के देखत हे। हाँ। एक प्याज मन ला काटत हे नीचे। अभी संगवारी हो, आप मन चैत्र नवरात्रि में कौन से मंदिर जात हो छत्तीसगढ़ के, कमेंट करके जरूर से बताहू। अउ हमन तो हमरे तीर तार के में जाबो, मतलब स्पेशल ओकर ब्लॉग भी बनाबो हमन ह। कब जाबो? जाबो ना एक दिन नवरात्रि में गए। अउ आप मन संगवारी हो, हमन ला सपोर्ट जरूर से करो। आप मन हमर चैनल में नया हो त चैनल ला सब्सक्राइब करके वीडियो लाइक जरूर से कर दहू, ताकि हमर ब्लॉग वीडियो आप मन तक पहुंच पाए। संगवारी हो, अभी होवत हे संझा के बेरा, अउ मैं बनात हवं खाना संगवारी हो, अउ काय बनात हवं स्पेशल आप मन ला दिखात हवं, चलो। त संगवारी हो, मैं ना आज पनीर बनात हवं, आप मन देख सकत हव, एला मैं काट के रख चुके हवं, एदे, एदे। दे, अभी बनाहूँ संगवारी हो पनीर के सब्जी। अउ आज के तारीख हे संगवारी हो, आज ना 21 तारीख हे संगवारी हो। हमर शादी ला ना फिक्स एक महीना हो गे, फरवरी के 21 तारीख के हमर शादी होए रिहिस हवय, अउ आज 21 मार्च हरे, फिक्स एक महीना हो गे संगवारी हो हमर शादी ला। त वीडियो में बने रहो संगवारी हो। अउ संगवारी हो, मैं मन ह ना मसाला उसाला पूरा एदे मतलब मटेरियल एकर तैयारी कर चुके हवं। एदे एमा सूखा मसाला ला पीसत हवं संगवारी हो, बहुत सारा हवय मतलब एहा, त ओला पीस के मतलब रखहूँ ऐसे कि ओला सब्बो ला अब्बड़ अकन एक डब्बा रही, ओतना लेबे करे हवं। भूंज के एदे पीसत हवं। एमा पूरा एदे टमाटर, लहसुन, प्याज, जो भी मसाला लगथे ओला डाले हवं ओमा। एदे भात चुर के तहन एमा ना संगवारी हो, मैं ह पनीर ला तलहूँ। अरे संगवारी हो, मैं पनीर ला तलत हवं, एदे थोड़ा हल्दी डाल के तलत हवं संगवारी हो, चटकत हवय ओकर वजह से थोड़ा। अभी देख सकत हव संगवारी हो, मैं पनीर ला तलत हवं हल्दी डाल के। अभी तला गे, आधा तलात हवे। अउ मैं ऐसे सिंपल बनात हवं संगवारी हो, मोला ज़्यादा अच्छा से बनाए नइ आय, रोज ला बनात हवं मैं ह, आप मन ला दिखाहूँ कि कैसे बनात हवं तेला। वीडियो में बने रहो। देख सकत हव संगवारी हो, पूरा पनीर ह तला के तैयार हो चुके हे। अब मैं ह ना एमा मसाला भूंजहूँ संगवारी हो, जो कि मैं पीस के रखे हवं सबला, ओमन ला भूंजहूँ। दे, अउ आप मन कैसे बनात हव, कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो। संगवारी हो, मसाला ला भूंजत हवं मैं ह, सब मटेरियल मन ला। ये दे, अब ये भुंजाही ना संगवारी हो, ताने ला डालहूँ। ये के संगवारी हो। सब पनीर ला डाल डरे हवं, भूंजत हवं थोड़ा मसाला मा, ओकर बाद पानी डालहूँ एमा। एदे, अउ मैं ना संगवारी हो पनीर बस बनात हवं, एमा मटर वटर कुछ नहीं डाले हवं। एदे, पनीर बस बनात हवं संगवारी हो। आप मन अइसने पनीर हर बनाए हव कि नहीं, ओला भी कमेंट करके बताहू। अउ कइसे दिखत संगवारी हो, मैं बनात हवं सब्जी हा। संगवारी हो, मैं ह एमा पानी डाल चुके हवं। एला ढक्कन ला ओकर बाद आप मन ला दिखात हवं। अउ अभी संगवारी हो, जिया ह पूरा सब्जी कंप्लीट बना चुके होही, त जाके देखथों। बाकी मैं हा आज मिठाई खात हवं मैं हा। सब्जी बन गई थी? कहाँ बने? देखा, देखा तो। ये देख। साइज बड़े बड़े हे ना? हाँ, बड़े बड़े काटे हैं ना। चल खाना खाबो त, बाकी एला नहीं खाना अभी सब्जी ना, थोड़ा सा तीखा चुच्चुल लागही। त अभी संगवारी हो खाना निकाले हे हमर मन बर।